जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ आप मन देखत हव खबर छत्तीसा। खबर छत्तीसा म आगू बाढ़थन, बात करथन गिरौदपुरी के। विश्व प्रसिद्ध गिरौदपुरी के मेला फागुन महीना के पंचमी, छठ अउ सप्तमी म हर बछर आयोजित होथे। ये दौरान पूरा प्रदेश भर म मेला अवइया श्रद्धालु मन बर अनेकों जगह भोजन, भंडारा, प्रसादी वितरण के आयोजन करे जाथे। जिला बलौदाबाजार के अंतर्गत मानवता संघर्ष समिति कैलाशगढ़ द्वारा भी पाछू 10 बछर ले निशुल्क भोजन भंडारा के आयोजन करे जावत हे, जेमा हजारों के संख्या म श्रद्धालु मन भोजन ग्रहण कर लाभान्वित होथे। ये भंडारा लगातार 3 दिन चौबीसों घंटा संचालित करे जाथे। भंडारा के आयोजक मन आयोजन स्थल म अहाता निर्माण सहित अन्य कई मांग के मुख्यमंत्री द्वारा सहमति प्रदान होए के बाद भी अभी तक अधर म लटके हुए हे, जेन ला समिति द्वारा जल्द से जल्द पूरा करे के मांग उठाए जात हे, ताकि अइसन आयोजन बिना व्यवधान के निरंतर जारी रहे। सतनाम संघर्ष समिति कैलाशगढ़ के ओर से ये हमर समिति बना है। और ये समिति आने जाने वाला श्रद्धालु के लिए हमन ये जगह में ये कार्यक्रम रखे हैं, भोजनालय रखे हैं, निःशुल्क भोजनालय रखे हैं। यहाँ तक से कि महासमुंद, दुर्ग, राजनांदगांव और तो डोंगरगढ़ है ना, और रायपुर, यहाँ तक के पूरा आदमी आथे और जाथे। आने जाने वाला के लिए पूरा हमन भोजनालय के व्यवस्था रखे हैं और सबके सहयोग से ये भोजनालय चलथे। और आज से पूर्व मतलब 9-10 साल हो गए, 10 साल के लगभग हमर ये भोजनालय चलत असने आवत है। आपके परिचय? मुंगेलाल मार्कंडे, ग्राम ठेलकी, मानवता सतनाम संघर्ष समिति के कैलाशगढ़ से मैं अध्यक्ष हूँ। ये जमीन के वजह से, अहाता निर्माण की वजह से, काबर कि जो आयोजन करथन, तो आसपास के जानवर मन के भी आक्रमण होथे, तो ये व्यवस्था ला हमन व्यवधान डालथे, एकर वजह से हम मुख्यमंत्री महोदय ला भी आवेदन दे हन कि 5 एकड़ जमीन सुरक्षित कर दे। अभी तक जांच भेजे रहिस हे, जो समिति के कुछ सदस्य ला मालूम हे और कुछ ला मालूम नहीं, और ऐसे भी कोई शासन प्रशासन हमन ला सहयोग नहीं मिल पाए। शासन से का मांग है? हमन शासन से यही मांग करत हन कि अहाता के निर्माण कर दे, ताकि यहाँ जो पब्लिक ला सुविधा मिले। और कम से कम यहाँ अभी तक के 20,000 आदमी यहाँ भोजन प्राप्त कर चुके हैं। और ये भोजन भंडारा एक मानव संघर्ष समिति है। एकर सपना हमार 10 साल पूर्व हमार कलश साहब महिमांगे जाता है, वो एक सपना देख के आज एक चालू करना चाहते थे। हमारा समूह वाला सूरज समिति।